या बात तो मैं तेरै काल ए नी कहूँ थी, मखा आई हुई दो एक दिन डट जे, जित ताऊ बटेऊ का भी कोनी दीदा लाग्या। कोई ना भाभी, इब रुक के जाऊंगी दो चार दिन। ठीक सै, तेरा घर है, आराम तै रह। दो चार दिन क्यों, हफ्ता 10 दिन और डट। ना ना, हफ्ते भर की तो पार ना पड़ै, दो चार दिन तो डट ए जाऊंगी। भाई कित जा रहा है? तेरा भाई तो बाहर नै जा रहा है। न्यू कोनी कहंदी, बटेऊ बिना दीदा कोनी लागदा तेरा? क्यां नै पीर आळां कै डटेगी तू, भाई भाभी क्यां नै याद आवैं तेरै? ना ना भाभी, इसी कोई बात कोन्या। उरै ना पळ बढ़ के गई सूं, बटेऊ तो एक साल तै मिल्या है। हाँ, एक साल में सारी कसर पूरी कर दी, भाई भाभी नै तो याद ए कोनी करदी इब। ठीक सै ले, चाय बना ले किमे। किसनै बताऊं इब मैं उरै के काम आई हूँ? सब कै न्यू हो रहा है, बस मिलण नै आई है। ले, घेर में धक्के खा आई, बाल्टी आड़ै रहगी। अच्छा, बात सुण। तन्नै किमे न्यू नी लगता, प्रिया की गेल्यां किमे रोळ सी हो रही सै? रोळ तो मन्नै भी लाग्गै सै, पर छोरी बताती कोन्या। तन्नै लाग्गै सै, तो फेर तू न्यू हंस हंस के क्यों बतलावै था? अरे, मैं तो उसका जी राखूं था। बेरा ना, मेरा तो ऊँ जी सा घबरावै सै, और जबकि मैं तो न्यू सोच के ना वो हो रही हूँ। देख। और न्यू छोरी अगले दिन क्यूकर उल्टी आगी, और बटेऊ भी गेल्यां कोन्या। मैं तो बूझता भुंडा लागूंगा, अर तू तो माँ सै, सारी बात तन्नै बता देगी। एक ओड़ नै ले जाके बूझ ले उधर। बूझूंगी, पर बेरा ए ना, मैं तो न्यू कहूँ सूं, हे परमात्मा, बेटी की जात सै, सब किमे ठीक ठाक राखिए। सब ठीक रहेगा, अच्छे आदमी का अच्छा होया करै। ठीक है, जा बूझ ले एक बै उसतै। ठीक सै। किमे ना किमे बात जरूर सै, छोरी लकोण लाग रही सै, बताती नहीं। आंख्यां में पाणी भी था। चल बूझ के बता देगी के सै, किमे ना किमे समाधान तो काढ आएंगे। सुणै के? हाँ। के कर रही है? करूँ थी के? चाह बनाऊँ थी प्रिया खातर। प्रिया आ रही है? हाँ, प्रिया आ रही है। अच्छा, कित बैठी है? बैठी के है, मन्नै तो न्यू लागै है किमे ना किमे बात सै। बात? के कहवै है तू? काल तो गई थी, आज उल्टी आ ली। कम तै कम हफ्ता 10 दिन तो बाळक डटै। के तो बटेऊ न्यू कहै था, अक मैं तो छोड़ के कोनी जाऊं। इब एक रात में इसा के होया, सवेरे पहली कह दी छोरी तै जा। अरे तो के हो गया, छोरी आ कोनी सकदी के? रुक जाओगी 5-7 दिन आए ओड़ी। छोरी आ सकै है, छोरी नै कोई नाटदा कोनी, छोरी का घर है। लेकिन न्यू भी तो बेरा पटै या कहाणी के है। न्यू तो बेरा है, छोरी लकोवै है किमे न किमे, और उसके मन में किमे और है। बेटा, बहू सही कहवै सै, किमे ना किमे बात तो जरूर सै, जो प्रिया न्यू एक रात बिचाळै घरां आ ली। ओ माँ, तन्नै ही पूछणी पड़ेगी उस पै, क्यों तेरे तै सारी बता देगी वा। बेटा, मन्नै आम तै बूझण की कोशिश तो करी थी, जब तो उन्नै किमे ना बताई। पर न्यू सै, फेर बूझूंगी। माँ। के बात हो रही सै अर के ना? न्यू सै, मैं पूछूंगी ना, तो न्यू सोचेगी जणू माँ आगी अर भाभी कै सुहाण कोनी, अर तू फेर भी माँ है, अर तू न्यू है अपणी नै भुला चुपला कै ना आराम तै पूछ ले। जै तू कहवै तो एक बार रिश्तेदार धोरै फोन करके पूछूं के, जै किमे बात होई होगी, वो तो बतावेगा। ना ना बेटा, बात किमे बड्डी ए लागै सै मन्नै। मैं तो छोरी उड़े तै फोन कर देती, न्यू रूस के ना आवै घर नै। ठीक सै माँ, तू जाके पूछ ले, तन्नै तो बता ही देगी। ठीक सै बेटा। हाँ ए, कित सै प्रिया? माँ, बारणे बैठी है बकाण तले। ठीक सै बेटी, जाऊँ सूं तो मैं। ठीक सै माँ। चाह बना के अर दे दिए उस छोरी नै दो घूंट। ठीक सै। प्रिया, के बात है बेटी? अरे, हाँ ए, क्यों रोई बेटा? माँ, न्यू ना समझ में आ रही, किस मुंह तै बताऊं अर किस हक तै बोलूं। बस न्यू मान ले, तेरी या बेटी बहुत मजबूर है माँ। ऐसी के बात सै, मन्नै बता तो सही। अर तू म्हारे आगे भी बात ना बताओगी, किस आगे बताओगी? माँ, मन्नै भाई भाभी आगे तो न्यू ना बताई, न्यू सोचेंगे उनके मन में मेरे प्रति मेरा ना के। माँ, छोड़ सारी बात। मैं बता, मन्नै न्यू बता, बात के सै? चुप हो पहले तो। काल जाए पीछे तेरे जवाई नै मेरै बहुत मारी। अर न्यू बोल्या, तेरे बाबू के 10 किल्ले नाम सै, उनमें तै 5 किल्ला पे तेरा हक है। अर वा जमीन लेके आणी पड़ेगी। हाय, न्यू क्यूकर कह सकै है बटेऊ? माँ, मेरे भी किमे समझ में ना आ रही, उसने या बात क्यों कही? पर नू बता, मैं के करूँ माँ? ना बेटी, मैं तो कदे सोच भी ना सकती अक बटेऊ इसी बात कह देगा। ना, रो मत बेटी। न्यू कहा करै, हर बात का समाधान होया करै। Our new रोए तै के किमे बात बणै सै? माँ, मैं उसने बहुत समझाया, बहुत समझाया, पर बेरा ना किसने उसके दिमाग में फितूर बाड़्या है अर उसके तो कोई बात समझ में ना आ रही। वो तो न्यू कहे, बेशक तो तेरे घर का तो हमेशा खातर रिश्ता तोड़ ले, पर मन्ने जमीन चाहिए सिर्फ। न्यू बता माँ, मैं कित तै दे दूँ उसने जमीन? ना बेटी, अर कित तै उसके किल्ले नाम करा दूँ? मैं भाई का हक क्यूकर खोस ल्यूँगी माँ? या बात तो मन्ने बेरा सै अक मेरी बेटी घणी स्याणी सै, अर या जमीन भाइयां के नाम होती आई सै बेटी। माँ, इब तू ही बता ना, के कहूँ मैं बाबू ने अर के भाई तै कहूँ? मेरे तो किमे समझ में ना आ रही माँ। तू रोवै मन्ना, हम तेरी गेल्या सां ना, रोवै मन्ना बेटा। माँ, इस बात में के गेल्या हो? के इसमें थारा कोई फायदा है जो थाम मेरी गेल्या हो? मैं तो थारा घर उजाड़न आले काम कर दिए। माँ, मैं अपने आप ने कदे माफ नहीं कर सकूं। कोई बात ना, मैं तेरे बाबू तै बात करूंगी अर वो बटेऊ ने समझावैगा। माँ, के कहेगी तू बाबू तै अर के भाई तै कहेगी? अक प्रिया जमीन में हक मांगण आई सै, हैं? न्यू कहेगी माँ? जमीन में हक तू थोड़ी मांगे सै, तू तो मजबूर होके आई सै। हैं? माँ। किसने कह दी जमीन में तू हक मांगे सै? माँ। ना बेटी, ना, संभाल अपने आप ने। न्यू कह्या करै, या कोई होणी सै अर बखत चक्कर काट रह्या सै। ठीक सै, रो मन्ना लाडो। ठीक सै माँ, तू बापू तै बात करिए। मेरी बात सुन, अपने भाई भाभी आगे तो कती ए जिक्र ना करिए इन बातां का, खामखा ही उनके मन में मैल आ जाएगा बेटी। माँ, या बात कोई लकोण की है? भाई भाभी ने तो बेरा ही पटेगा। कोई बात ना, मैं अपने तरीके तै बात कर ल्यूंगी। माँ, ठीक सै। एक बार तो बाबू ने बताइए अर बाबू तै न्यू कहिए कि उन तै बात करेगा, समझावैगा उनने, जै बाबू की बात समझ ले तो। ठीक सै, तू चिंता ना कर। इब रोवै मन्ना, ना रोवेगी ना? बस चुप हो मेरी बेटी। सुणै है, पाणी ले एक गिलास। अच्छा, के बोली फिर? वा राजी रजामंद ना रही। के बात होगी फिर? बेरा ही ना, के रासा होया, के ना, मेरे तो आप समझ में ना आ रही। फिर किमे कहती भी तो होगी। वा न्यू कह है, अक वो बटेऊ न्यू कह, अपना हिस्सा लिया अपने बाप की धरती में। हिस्सा? हाँ। उन्हें क्या जरूरत पड़ गई? अर बटेऊ तो ऐसा कह ही नहीं सकता, मेरा विश्वास ना होता। अच्छा, न्यू बता, प्रिया के झूठ बोलेगी? झूठ तो ना बोले छोरी। आज ताईं कदे प्रिया ने कोड भी बात की झूठ बोली सै? प्रिया, ए, ए प्रिया। बेटा, के कहण लाग रही तेरी माँ? बैठ बेटी। हाँ बाबू, माँ ठीक कह रही है। तो बेटा, उसने क्या जरूरत पड़ गई हिस्से की? मन्ने किमे ना बेरा बाबू, बस जो बात थी वा मन्ने आप तै आके बता दी न्यू की न्यू। तो तू रोवै क्यां ताईं सै? माणस का लोभ आते के बेरा पट्टै सै। के बाबू। बेरा, क्यूकर बुद्धि भ्रष्ट होई सै उसकी। भाई भाभी तै ना बताइयो या बात, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, ना तो मैं खराब हो जाऊंगी। के ना बताइए भाई भाभी ने? भाभी ने सारी बात सुन ली। तन्ने शर्म कोनी आई के? क्या चीज में कमी राखी थी हमने तेरी? आगी जो तू हिस्सा मांगण। हाँ। सुनो के? अच्छा बेटी। सुनो। तू किसी बात करण लाग रही है? रुक जा बाबू, बात सही करूँ हूँ। जितना हिस्सा छोरे का, उतना छोरी का भी सै। के बात है? छोरी का हिस्सा है ना, तो बाबू छोरी का हिस्सा दे दे, हम नाटदे कोनी। लेकिन जिस दिन हिस्सा कर देगा ना, उस दिन ही छोरी ने समझा दिए, देहली भीतर पैर नहीं टेकण दूंगी। भाभी, तू इसी बात क्यों करे है? इस घर तै मैं क्यूकर रिश्ता तोड़ सकूं? मेरे माँ बाप सैं अर थाम मेरे भाई भाभी सो। बेटा, तू रोवण क्यां ताईं लाग रही है? दे देंगे हिस्सा। हाँ, देओ मैडम नै, खुशी तै देओ हिस्सा। हिस्सा मांगण आई है। वाह प्रिया, बहुत बढ़िया करया तन्नै। कदे सपने में भी कोन सोच्या था यो मन्नै। ना भाभी, मैं कोई हिस्सा मांगण ना आई, बस मैं न्यू कहूँ, एक बार जमीन नाम कर दे उसकै, फिर मैं क्यूकर ना क्यूकर समझा बुझा के थारी जमीन उल्टी करवा दूंगी। जमीन गएड़ी, कदे आज तक किसे की उल्टी आई है? अर वो भी छोरी के दे के नै, के मुंह लेके उल्टी ले लेंगे हम? ए बहू, मजबूरी में आई है या, दुख सै इसनै। मजबूरी में बाबू गोड्डे कोन टिक रहे उसके, अच्छा भला कमावे है वो, झोट्टा बरगा गात ले रहा। फिर म्हारे के फर्क पड़ेगा? कोई बात कोनी, ले लेगी आधा हिस्सा, उसमें आधे हिस्से में कमा खा लेंगे हम। हम कमा खा लें बाबू, चाहे सारा दे दे, हम आपके पैरां पर खड़े हाँ, हम आपा कमावांगे अर करांगे। लेकिन ये छोरी नै ना, आज तो तम बैठे हो, तड़कै तम पैर भी पसारोगे, लेकिन मैं ये छोरी नै भीतर पैर नहीं टेकण दूंगी। तू किसकी हो के कोन टेकण देगी? कोनी टेकण दूं। भाभी, बस क्यूकर मेरा घर बस जाण दे, तेरे हाथ में है। तो बसा, एक घर तो बसा। चाहे तो तेरा बसा ले, चाहे भाई भाभी का बस लेण दे। देख ले कौणसा बसाणा है तन्नै। इसी बात करना रे बेटा। ए, या उधर ती नै के सिर पे धर के ले जाएगी, धरती तो आड़े रहेगी। बस कागजां में तो नाम चढ़ाणा सै। हाँ तो चढ़ा माँ, कागजां में नाम चढ़ा। तेरी तो एक ननद सै, बेटी जिसी सै तेरी। मैं भी मेरे घर क्यां के एक सूं बाबू, मैं भी कल जाके खड़ी हो जूं और कह दूं मेरे भाई नै, ल्या जमीन नाम करा दे, कोई ना पां टेकण दे मन्नै। बेटा, दुख में तो अपणे याद आवैं। बढ़िया है बाबू, दुख में याद आवे है तो। बेटी, ये बखत का फेर सै, और किमे बड्डी बात कोन्या। तू एक बार उनतै बात कर ले ना, जब ये समझ जा तो। साची कहूँ, मैं अपणी मर्जी तै ना आई भाभी, धक्के मार के घर तै काढ दी। अर जे जमीन ना लेके गई तो माँ मन्नै उल्टी घर में ना बड़ण देंगे। तू रो मतना बेटा। बस बेटी। मैं काढूंगा किमे समाधान। बेटा, फोन करिए बटेऊ धोरै। अर बूझ वो के चाहवै है। क्यों खामखा दुखी कर रहा छोरी नै? कर ले। तो मैं कर लूंगा। भाभी, मेरी बात तो सुण तू। रो मत, वो समझ जाएगी। ये बालक बुद्धि सै उसमें। रो मत ना लल्लो। तू ना कर, समझा देंगे उसनै। बस। बस प्रिया, चुप हो जा बेटी। ले जा छोरी नै भीतर। चल बेटी, आ जा। उधर फोन करके पूछ, के बात? मैं कर लूंगा बात। बटेऊ इसा तो ना था, क्यां का लालच आ गया उसमें? मन्नै तो किसे चीज की कोई कमी ना छोड़ रखी, सब किमे दिया था, सारे तीज त्योहार चालण लाग रहे। हे भगवान, मेरी समझ तै बाहर सै। के हो गया यो मेरी जिंदगी में? कितना हंसता खेलता परिवार था, बेरा ना किसकी नजर लग गई। बस, इब मेरे धोरै कोई रास्ता ना बच्या। मेरी एक की वजह तै दो दो घर उजड़े। इसतै बढ़िया है मैं खुद नै खत्म कर ल्यूं। कम तै कम जो मेरे पीछे रहेंगे वे तो खुश रहेंगे, ना मेरे जींदे जी सब दुखी रहेंगे। माँ बाबू, मन्नै माफ कर दियो। मन्नै इतना बड़ा फैसला खुद तै ले लिया, थारे तै बिना पूछे। के करूं? प्रिया, बेटी, तन्नै या के सोची है? ये जान देणा कुण सा समाधान था? इब या मगरमच्छ के आंसू क्यों दिखाण लाग रही है बहू? उस टाइम जमीन नाम करा देते, के बिगड़ता? म्हारी छोरी तो जिंदा रहती। इब धरती नै छाती पर धर के नाच लिए, या आड़ै रहगी धरती। माणसां तै बड्डी धरती होगी के? ए छोरी नै सौ बै न्यू कही, अक मैं उल्टी ल्या दूंगी, पर एक बार नाम करवा दो, मेरा घर भी बस्या रहेगा। पर सुहाण कोन्या हुई। करण तै पहले अपणे बाबू तै तो बात कर ले बावली। मैं तन्नै मरण ना दूं, चाहे मन्नै बिकणा पड़ जावे अपणी बेटी खातर। बहुत गलत करया बेटा तन्नै। देख, म्हारे आंख्यां आगे म्हारे तै पैदा होए होड़ बालक क्यूकर देख इसके चेहरे में, मिला सके इसके चेहरे तै नजर तू अपणी? या के मिलावेगी? इके तो ऊपर ऊपर तै रोणे सै, भीतर तै लड्डू फूटते सै इके। खागी मेरी छोरी नै, माणस खाणी। हेलो। हेलो। हाँ, कौन? रिश्तेदार। हाँ जी। मनोज बोल रहा हूँ। हाँ मनोज। मेरी आप इस दुनिया में ना रहे। नू किस तरह के बोलण लग रहा है? उसने सुसाइड कर लिया। भाई, भाई, क्या हो गया? गोपाल, तेरी भाभी इस दुनिया में कोनी रही। हैं? के बोलण लाग रहे हो? बेरा भी है के आपने? सही बोलूं मैं, मनोज का फोन आया था, न्यू कह था सुसाइड कर ली प्रिया ने। सुसाइड कर लिया? न्यू किस तरह भाई? गलती तो मेरी है गोपाल सारी। ना मैं उसने उस चीज खातर मजबूर करता उस टाइम, जमीन खातर, ना यो काम होता। किसी जमीन खातर भाई? गोपाल, तू उरे रुक, अर मन्ने जाणा पड़ेगा, ठीक है? मैं साथ चलूंगा भाई थारे। ना, तू उरे रुक, मैं जाऊं हूं, मन्ने तो जाणा पड़ेगा, गलती तो मेरे पे बहुत बड़ी होगी। प्रिया। यो हक खो दिया तन्ने इसकी शकल देखण का। हक मन्ने खो दिया के? मैं पुलिस वाली भेजी थी के थारे धोरै? क्यों डोंडरे कर रहा सै बे? तन्ने क्यां ती भेजी थी? डोंडरे भी मैं कर रहा हूँ माँ। अपने लालच के मारे भेजी थी या, जमीन चाहिए थी तन्ने, जमीन। जमीन चाहिए थी? खा गए तम मेरी प्रिया ने, जमीन चाहिए थी तमने। जी तो इसा करे, बटेऊ ना होता ना, तेरा जी तो मार दूं माड़े। मैं बनाऊंगा ही तुमने सारा ठीक, मारेंगे ये। तू ठीक ना बनावे। क्या मैं ठीक बनाऊंगा तू? क्या ठीक बनाओगा? थारी एक एक रिपोर्ट दूंगा थाना में, सबने लांबे नहीं कराऊं मैं, मेरा नाम भी विक्की नहीं। थाना में पैर हम नहीं, थाना में पैर तो तू पीटेगा। मैं क्यां के पैर पीटूंगा? तू म्हारी छोरी ने तंग राख्या करदा। के सबूत तेरे पा मैं तंग राख्या करता? बार बार मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे तम। मैं हूँ भाई सबूत। बेटा, तू? मौसा, मौसी, थारी जमीन के लालच में भाई भाभी पर डेली अत्याचार करया करता अर भाभी ने घर तै काढ दी थी। बोले, कितने सबूत ले भाई बे? अरे, यो ही है। हैं? अन्नू का सर, क्या सबूत है? हैं? मेरी फूल जिसी बेटी ने कितने नाजां तै पाली थी, तेरे बेरा सै? मेरी छोरी ने खा गया तू, गंदे आदमी। पुलिस धोरै फोन मिला, इब बताऊंगा तन्ने। देख, अगर इसे जगह तेरी बाहण पड़ी होंदी तो तेरे जी पे के बीतता रे? न्यूए ब्याही थी तेरे।